आप जम्मो संगवारी मन ला आज बिहने के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, हमर डहर घाम ह रुआठी ल जनावत हे, काबर कि बदली ह हट गे हवे हमर गांव डहर। अउ देख सकत हा मोर पाछू डहर ददा साथ नांगर जोते रहेन, अउ ददा ह बो रहिस हे सरसों, तेन ह फूल गे हवे, कतका सुग्घर ले दिखत हे। चला आप मन ला कैमरा ला पाछू करके दिखात हों। त आप मन के घर बारी म अइसन हे, बो रथा सरसों कि नी बो रहा, या भर्रा भांठा म, कई झन मन भर्रा भांठा म बो रथे सरसों, रमतिला। त मतलब इसने बो रहिहा त पहिली तो भाजी खाए के काम म आ जाथे, ओखर बाद बढ़िया फूलथे, फरथे, त तेल निकाले के काम आ जाथे, त बढ़िया पइसा के थोड़ा बचत हो जाथे। फेर ए साल ओक्को पानी नी पा हवे बोआए के बाद, त पता नहीं छीनी छीनी होही कहूक लागत हवे। अउ तेल ह मतलब बढ़िया नइ निकलही, बढ़िया पोठा रथे दाना ह, बढ़िया पानी पा रथे, त बढ़िया तेल निकलथे। त आप मन अइसन हे बिसात के खथा तेल ला कि अइसन हे सरसों अउ का बोलथे गुल्ली के भरोसा रथा थोड़ा बहुत, तिल्ली, बहुत सी अइसे चीज हवे जेला हमन बो रथन त ओखर से तेल निकल जथे। अउ बो रहिहा त जइसे आमा चटनी धरिहा, चाहे नींबू चटनी, त ओमा का बोलथे बढ़िया ओला भूंज के कउल के ओमा का बोलथे, जेन ला कूर बोलथन हमर गांव देहात के भाषा म, त कूर बन जथे त बढ़िया मिठाथे। अउ का बोलथे, फोरन देहे बर तो जानबे करत होइहा, कई ठी साग म फोरन देथे, फ्राई करथे मतलब। त आप मन ला सरसों के फोरन ह कइसन ह लगथे? अउ का बोलथे, सेमी वगैरह के साग रही त हो बढ़िया लगथे। अउ जानबे करत होइहा कि सरसों तेल के कीमत ह लगभग 100-150 रुपया होगे हवे। सस्ता तो रिफाइन तेल मतलब फल्ली तेल ह रथे। अउ हर साल एखर कीमत ह बढ़त जात हवे, काबर कि एखर उत्पादन कम होवत जात हे, खेती कम होवत जात हे। कई झन मन मतलब इसने बारी तक ला खेत बना देथे, त ओ जगह सरसों नइ हो पाए। संगवारी हो, देख सकत हा हमर घर के कुकरी, जेला हिंदी म मुर्गी बोलथे, अंग्रेजी म हेन बोलथे, तेन हर एदे पीला फोरे हे, मतलब छत्तीसगढ़ी म चियाँ बोलथन, हिंदी म चूजा बोलथे, अउ अंग्रेजी म का बोलथे तेला तो नइ जानो। त सब कुल करके 10-15 ठी फोरे हवे, आधा हर एदे चरत हे उर्दी के झुंझ म, छाँव म बढ़िया। त आप मन के घर म अइसन हे मुर्गी कुकरी रथे के नहीं? मुर्गा कुकरा तो नइ हवे ओ कोठी अभी। त एहर मतलब दीदी ह राखे हे, ओहा अपन पइसा के बिसा के राखे हवे एला। ए मुर्गी कुकरी ला 2-3 साल होगे हवे, अउ कई बार मतलब एखर पीला ला बेच डाले हवे, त अउ कोनो ला बढ़िया बाढ़े त ओला रांध के जइसे खवासी त खा डाले हन, अंडा ला भी खा डाले हन। त घरउहा कुकरी के अंडा म स्वादे दूसर रथे। देख सकत हा कइसे दिखत हे, रेंगत हे त अभी छोटे छोटे हे त कोनो ह खसरी हे त कोनो ह पंडरी हवे। त जानबे करत होइहा अंडा के कीमत धीरे धीरे हर साल बढ़त जथे। अभी 7-8 रुपया होगे हवे एक ठी अंडा के। त अंडा के बारे म तो जानबे करत होइहा कि कच्चा अंडा ला खाए ले कतका ताकत आथे शरीर म। अउ का बोलथे, ओतके पुरवा पुरो के खाथे, मतलब पान म फोर के ओतके मतलब अंडा करी बना के खाथे, त ओतके आमलेट बना के खाथे, अउ साग रांध के खाथे, अउ का बोलथे अंडा बिरयानी जानबे करत होइहा। अउ एदे घर म रथे त मतलब जब खाए के मन करही तब मतलब इसे मार के मुर्गा मुर्गी ला खा सकत ह, नी तो बेचिहा त पइसा मिल सकत हे। अउ अइसन हे घरउहा मुर्गा मुर्गी के कीमत घलोक जादा रथे, जेतका बॉयलर वगैरह रथे तिखर ले। फेर इसे राखे रहिहा मुर्गी मुर्गा त मतलब कुछु लगइहा तेला खन कोड़ देथे त नुकसान घलोक होथे। काबर कि कुछ भी नवा चीज़ देखही तहाँ उमन चल देथे खानी ला, जैसे जोंढरी बोआ रही, धान बोआ रही त, अउ का बोलथे, कछार वगैरह लगा रही त ओखरे ले अभी कोठार म धान आही त एदे बांध दे, जेखर ले कोठार म नी जा पाए। त एदे ओखर बर थारी हवे, एमा ओखर बर कनकी वनकी दे देथन अउ पानी वानी। त कोन कोन मन ला कुकरी मुर्गी के मांस बढ़िया लगथे, अंडा बढ़िया लगथे, अउ कोन कोन मांस खाता, जैसे मुर्गा होगे, मुर्गी होगे, मछरी, बोकरा, बरहा,